आई माई, अरे निर्बंसा के जलमन, ई की कैली रे? पूरा भरल बल्टिया रंगा हमरा पर फेंक देलकै। अगे रितु, अब कैसे पढ़े ले जाइए? रुक, आज ही निर्बंसा के कल्याण कर दे हियै। चल चल घूर के घरे चल, आज पापा से कह के मीटिंग लगवा दे हियै। ए पापा, ए पापा। की होलो बेटी? देखो देखो, दिखाई नहीं दे रहा लो, ई सब अमितवा छौड़ा कल है। देखो तो भरल बल्टिया रंगा हमरा पर बिक देलकै, अब कैसे जाइए हम पढ़े लगी? हाँ गे ठीक है, कोई चल तो मुखिया जी तर ई छौड़ा परक पा गेले है, एरा देख रहली हम कतना दिन से। आज पंचायत लगवा के रहबे गांव में, एकर फैसला आज हो जीते। ए मुखिया जी देखिए अमितवा छौड़ा क्या किया है, इसका कारनामा दिनों दिन बढ़ता जा रहा है। देखिए तो हमारा बेटिया पढ़े ले जा रही थी और पूरा उजर से लाल कर दिया है। इसको कोई कहने सुनने वाला नहीं है, इसका फैसला आज करिए मुखिया जी। अहो ये लड़का से तो हम भी आजीज हो गलिया। चिंता मत कर, आज मीटिंग लगावे ही हम, एकर फैसला आज कर देबै। हाँ भाई सब लोग चुप रह, कोई नहीं बोली। यहाँ लड़का और लड़की के बोले दे, पहले लड़की बोलो क्या मामला है जी, पूरा मामला बताओ। सुनिए मुखिया जी, लेके साइकिलिया पढ़े जात हलिए पूजवा साथ देखने लगे। लेके साइकिलिया पढ़े जात हलिए पूजवा साथ देखने लगे। तो भरल बनटी रंगवा हमरे पछौड़ा फेंक दे लगे। तो भरल बनटी रंगवा हमरे पछौड़ा फेंक दे लगे। ई तो सारी गलती कैल को हो तोर बेटबा। आई रे तो मुहा कौची नीचे कैलही, तू रांगा डालनी है छौड़ी के? हाँ मुखिया जी हम डालिए, लेकिन गलत फहमी हो गले। सुनो ने हमर बतिया, पेन्हले हलै जींस टी शर्ट, भेलै गलत फहमी अखिया से ले लिए। देखिए पेन्हले हलै जींस टी शर्ट, भेलै गलत फहमी अखिया से ले लिए। हम ता छौड़ा समझ के छौड़ी पर रंगवा फेंक देलिए। हम ता छौड़ा समझ के छौड़ी पर रंगवा फेंक देलिए। अजी नहीं मुखिया जी, ई छौड़ा एकदम झूठ बोलो है। ई हमरा पर जान के रंगा फेंकल कई है। एकरा इतना बदमाश पूरे गांव में कोई नहीं है। नहीं मुखिया जी, हमर ऐसा कोनो अथी नहीं है कि हम एकरा पर रंग फेंक दिए। बतेबे नहीं कैलियो, गलत फहमी हो गले। और सुनो म्यूजिक बाय चंदन सिंह। नजर के चूक भेलै हंसी ठिठोली में, की करबी गे छौड़ी बुरा नहीं माने होली में। आगे मैनेज कर। अरे नहीं रे, तू तो जान के फेंकलही रंगवा लाला कर, पूरा नास देली हमर पहिराला कर। हमरे नहीं पूरा गलती हकई, सब छौड़ा साथे मजा हरेक ले लिए। हमरे नहीं पूरा गलती हकई, सब छौड़ा साथे मजा हरेक ले लिए। हम ता छौड़ा समझ के छौड़ी पर रंगवा फेंक देलिए। हम ता छौड़ा समझ के छौड़ी पर रंगवा फेंक देलिए। नहीं मुखिया जी, ई छौड़ा के बात में नहीं हो, ई दोनों बप्पा बेटवा के माना बढ़ल है। एकर बप्पो हमरा से हर साल लड़ते रहो है, कभी मसूरी लगी तो कभी बूट लगी। अब बेटवा देखो अभी हमर बेटिया पर लगल रहो है। है देख देख, हंसुआ के बियाह में जो है ना खुरपी के गीत मत गाओ, ठीक ने? आ सुनो ही हो, आ कहिया एकर मसरिया बूट के लिए लड़ाई के लिए लगाए बजाए के मत बोल। अगर हमार बेटवा गलती कैलको तो हम सुन रहलियो न हो। अहो अहो, पहले तो दोनों शांत रह। ए लड़का तोरा साथ आओ के हलो, ये अकेले नहीं रहो, एरा साथ हम देखो कि 4-5 लड़का और हो। हाँ हल्लै, बिकिया भी हलै, राहुलबा भी हलै, उत्तमा सोनुआ शशि भैया सब हलै। देलही तू गरिया बाकी कुछो नहीं कहलियौगे, गलती हलौ यही से छौड़ी चुप रही गेलियौगे। कितना गरीबी कुछ बोललियौ। अरे बड़ी नहीं बढ़ावे हम मांगो ही यौ माफी मिसटेक कैलिए। ने बात नहीं बढ़ावे हम मांगो ही यौ माफी मिसटेक कैलिए। हम त छौड़ा समझ के छौड़ी पर रंगावा फेंक देलिए। हम त छौड़ा समझ के छौड़ी पर रंगावा फेंक देलिए। अहो की कर्मी होली है, अबरी भर माफ कर दे।